सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं, एक गरीब परिवार, माँ बाप आंधा और लड़को हमजणो। तो वो लड़को कांई केवे कि ओ पिताजी, के हाँ, के थाणी सेवा घणी करूं, मने परणाओ मती। तो माताजी पिताजी के नी बेटा, थाने परणाऊं और आपां रो घर बस जाई। तो के थे तो आंधा हो, किकर थे जान म्हारो हगपण करो? के मैं अपने आप ही कर लेऊं। तो किकर तो वो लड़को जावे, अन किकर आपरी हगाई करे, तो धके हगाई करने जावे नी, जठे बोळी और गूंगी मिले, तो किकर बीने शंकर भगवान तूठे, किकर घर बसे, जिणी बात केऊं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, दुख भर की कहानी है। तो हमें मैं हरू करूँ। तो बू एक गांवड़ियो गांव हो, एक बू परिवार रेवे, हाव गरीब घर। तो बू एकाएक लड़को और माँ न बाप दोनों ही आंधा। तो वो लड़को कांई सेवा करे, श्रवण करे नी माँ बाप री सेवा, ज्यूं बीने माँ बाप री सेवा करे। पण माइत बाप देख्या वे तो राम जी रो जीव। कठीने जावे तो हेलो पाड़े, बेटा श्रवण, अठीने आव। भळे कठे जावे तो हेलो पाड़े, बेटा श्रवण, अठीने आव। बीने हेंग दिन बेटा, बेटा करता रो, हाँ, ओके। यूं करता करता वो लड़को मोटो हुयो। मोटो हुयो जण बे माँ बाप बोलिया, कियो रे बेटा, थारो रिश्तो करां। तो कियो पिताजी, थे रिश्तो किकर करो? थे तो हो आंधा, थे किकर रिश्तो? तो बेटा आंधा वे जण कांई वे के? तो कुण तो थारो हाथ पकड़ी, कुण थाने ले जाई, मैं हाथे हालूं जण के भाई हाथ पकड़न माँ बाप ने लाया ने रिश्तो करने वास्ते आया। तो नी, ये तो भगवान री कृपा हुवे, मैं जाऊं देखण कठे के। है के मैं खुद ही जाऊं, जको कठे कठे रिश्तो हाथ आए तो हकरो, नी हाथ फेर पाछो जाऊं माथा ऊपरे। वो लड़को बू विचार करन जावे, वो शंकर भगवान री सेवा करे, बू छोटो जलमियो, अन वो पूजा करे, माटी रा शंकर बणाएड़ा नैना, अन शिवलिंग माथे पाणी ढोळे बू, सूरज भगवान अर्घ लगावे। वो लड़को इतनी सेवा करे, ग्यारस रो वास आवे तो ही करे, महादेव जी रो इकावणो करे तो ही करे। बू लड़को इतो समझदार जो थे देखता ही बुद्धिमान लड़को जलमियोड़ो बाणे। तो वो लड़को कियो, पिताजी माताजी, मैं आतन पहला पहला आऊं घरे। तो अड़ोसी पड़ोसी वे नी बू बाने भोळावण देन गया कि भाई म्हारा माँ बाप है बूढ़ा आंधा, जको आने लोटो भरने कुण पाणी पावेला, इतनी म्हारी मदद कर दो। एक मासा रे पड़ोस में जकने कियो भाई पाणी पाए दीजे म्हारा माँ बाप ने, आज खने बैठ। तो बेटा चिंता मत कर, मैं तो खने बैठ जाऊं, तू केन जावे? के भाई म्हारो रिश्तो करने। तो कियो भाई थारो घर मंडी, मैं तो नी म्हारे घरे बैठी छूं। बे मासा इता सांत स्वभाव रा बू। बे कियो बेटा रे, एक छोड़ 2 दिन मैं रे जाऊं, अन तू रे जे 2 दिन भली, अन मैं थारा माँ बाप ने रोटी कर देऊं, चा पाणी पाई देऊं, और आने कांई चाहिजे? तो कियो आ ई चाहिजे म्हारा माइत बापा, दूजो कीं नी चाहिजे। तो बू बे मासा तो बूढ़े बाण, अन वो रवाने हुयो। मासा ने घर लान छोड़ दिया। माँ बाप हाथ जोड़े अरदास करे, हे भगवान, म्हारा बेटा रिश्तो हे जाजो। हे जेड़ो टाबर हाथ आ जा नी, तो म्हारा बेटा रो घर बस जा। तो माँ बाप रो आंतरो वे बू। हमें बू बे जावे वो बेता बेता एक ढाणी आई। एक ढाणी आई बू, उठे छह हात छोरियां। छह हात छोरियां, जो छह तो छोरियां हमजणी। छोरी बाई घणी हमजणी। पण बू बा गूंगी छोरी अन बोळी। तो बू बोल निनाण पाळी करे बा लड़की। छेऊं ही बाई काढे, निनाण बाई काढे। माइत बापा रे आगे बैठा धंधो घणी करती बू। हारो देवती माइता ने बरोबर। माइत काम करता जितो जितो बैठ्या करती। तो बू बे निनाण काढे बा एक पाड़ लड़की ऊभी। बे छेऊं एक पाड़े बे खने खने निनाण पाळी करे। वो लड़को जान ऊभो रियो खने। पूछ्यो थाणो घर कियो है? तो बे छेऊं ही ज्ञान दियो को। बा लड़की आंगली हामी करी। तो वो मन में जाण लड़को कियो भाई रे, आपां हां परदेसी, आपूं हंका करता होले। ए हंको करती ने वो घर बतायो बिन ढाणी में हाल। ए धके धके भाई आपां लार लार जाता रेवां। भाई अंधारो पड़ जाई तो आपण कांई रात रह जावां, मासा तो भोळा ना नी जणी। अन आपां रे मोड़ो हो जित रात रह जावां। इमें कांई कहणा री बात है। हाल तो दिन घणो ही पड़ियो। 4 बजे, हमें बू बे 4 बजे छोरियां घर जावे, वो लड़को लार रवाने। तो वो लड़को जान बाहर चौकी माथे बैठो। बा लड़की इतनी हमजणी, वो गूंगी बहरी वे तो कांई वे, बोळी वे तो कांई वे, गूंगी कांई हमजे हगळी है। इतनी हमजणी वो छेऊं बेटियों बा हमजणी। हमें बू बा ले जान लोटो दियो पाणी रो। पाणी रो लोटो दियो ने बो मन में विचार करियो रे, एड़ी लड़की हाथ आ जा नी, तो न्यां ले जाऊं, आ मारा माँ बाप री सेवा करे जेड़ी है। के आ मारा माँ बाप री सेवा करे जेड़ी है। तो वो वे तो छेऊ बेना पा रिश्तो करने फिरे वे माँ बाप, तो छेवा रिश्ता हाथ आयगा। बिनो रिश्तो तो कोई झेले ही को। धके जावे जठे पूछे ही जे भाई लड़की केड़ी है थारी? के भाई मारी लड़की तो है, पण गूंगी है, एन बोळी है। जे देखती आंख्यां कुण ले बू? नी मिलती रे कोळ वे जको लेवे। तो वो उठ जान बैठा, वो बोलियो, बिनो भाई बोलियो लड़की रो, कियो हिद जावो? के हिद कई जावां, कटे कटे जावां, कोई टाबर हाथ आवे नी, तो मैं जावां। जित बिन बाप आय लड़कियां रो। कियो कई बातां करो, कुण है? के मानवी परदेसी फूटरो घणो ही हो। तो कियो भाई मैं जाऊं कटे, कोई लड़की हाथ आवे तो मारो रिश्तो हो जा, थकरो जे मारा माँ बाप आंधा है। एन के बे बोलिया जाणे बात तो करां, आपणी बेटी ने ले कि नी ले, केणा में काई लागे। तो कियो रे भाई मार्ग बेतड़ा, जे थने मैं जवाई बणाई लां तो? तो कियो भाई होना में हुगन है, जण मारे काई चाहिए, मने बणाई लो तो बणाई लो, पण बणावां पण मारी बेटी तो बोळी है, एने गूंगी है। तो कियो छो है थी, मारे तो दो रोटी करनी है, काम धंधो तो करे? के काम धंधो खेती बाड़ी रो सब धंधो करे, मारी लड़की इतनी हमजणी है। बे तो न्यां ले, माइत बाप कियो रे हगले रिश्तो ढूंढियो हाथ आयो कोनी, एन मळिया मती रो पाक। न्यां लेगा के घरे बैठा गंगा आयगी, एन इत्तो खूबसूरत लड़को। तो कियो बेटा तू पनीज तो ले जावे, मारी बेटी ने छोड़ दे मती। के नी बिन रात रो जलम ही कोनी, मारे माँ बाप री सेवा करूँ, इनी करूँ भेळी, आ रोटी करन दे दीजे, मारे काई चाहिए। तो कियो मैं तो हाथों हाथ फेरो देवां, छेवा ने पछे परणावण हाथों हाथ फेरो देवां। तो भाई हाथों हाथ दे दो। वो राजी हो जण काई चाहिए, मारा माँ बाप तो राजी है। वो बे तो आप ब्राह्मण देवता ने बुला, फेरो खाड़, एन बिन बाई ने मेल आते। हमें वो बीनणी लेन आवे, बाई फूटरी घणी। हमें धके लेन आवे, बे माँ न बाप बैठा। बे बुढ़िया देखी बा खन रे जिकी। कियो हेवो न मती हो, थारे तो के बेटो न बहू आया पनीज न। बे आंधा आंधी कियो रे, क्यों मारू मिसकरिया करे बेटा? मासा थे मारू मिसकरिया क्यों करो? मारे बेटा ने कुण दे एकदम? एन धके मैं दो आंधा आंधी। के हो न मती हो, थारी कोई जीबान फली है? एन हाथ लेन आवे थारी बीनणी। है के हाथ छेड़ा हमेत आवे। आया न बा कई हेलो पाड़ियो, माताजी उठो, पिताजी मन बंधावो के थाने बहू ने पनीज लेन आय। एन राजी या माँ न बाप बू ए देखे गुगरिया बंदिया। फट देणी आंधा हाथ ही उठ। उठिया न बू, हमें बा बुढ़िया ही जको हैंग बे मेहंदी मोली कूंकू हूंकू घाल दिया, छोरी ने बुलान घाल मारा माँ बापा ने कियो दोनों हेंजड़ ऊबा है वो, एन मन बंधावो। तो माँ बाप बू ऊबा एन मन बंधाया राजी खुशी, बंधान लेन आया माई। कियो माताजी पिताजी बहू तो घणी लाया हाँ, पण बोळी है, एन गूंगी न्यारी। कियो छो, अपां तो हुनर हुड़ जुगो भली वो करी। अपां रोटी काम धंधो, के काम धंधो रोटी टुकड़ो हगळो करे, के वा जण काई चाहिए। तो वो बा लड़की आई इतनी हमजणी। माँ बाप तो बापड़ा वो आंधा। बा तो आपरे बेगी बेगी उठे, फू बारा काढ़ लेवे, हेजड़ी बाजरी होवे नी, तो बिनी पीस न दलियो राबड़ी कर ले, हल्लो आटो होवे रोटी, तो रोटी बणाई ले। बा लड़की हमजणी। एक दिन काई करे, वो बा लड़की है नी, एक दिन काई करे के वो धान बतो जो इतनी थुल्ली पड़ी, बा बणाई, एड़ी बढ़िया बणाई देखी वे तो, बा बणा राम जी जीमे जेड़ी बणाई, शक्कर नाख दी माथे, थोड़ो थोड़ो घी घाल दियो, एन बू बे चारू थालियां में ठार, हवरी होरा री, आपरी ने आपरे पति री। चार थालियां ठारी न अड़ने बू शंकर भगवान पार्वता जी। बे काई के पार्वता जी के शंकर भगवान आपरा भगत केड़ा है? मैं भगत देखणी चाहूँ। तो के ले हाल मारा भगत बताऊं के? है के मारा हाथ हाल बताऊं, मारा भगत केड़ा है? एक लोभी भगत अलग वे, एक सतमत बेरणी भगत अलग वे। थने हाल बताऊं के? बे बू शंकर भगवान बूढ़ो रूप करियो, बूढ़ा बादशाह बण। तो के मैं तो जाऊं पहला। पार्वता जी ने कियो थे लारू पाछा डोकरी बण न आय। कियो वा तो। हमें बू जान बा आगे थांटा झूंपड़ा ही हा। चारू मेर बू बाई कच्ची भिंत कड़ियोड़ी, फीली दियोड़ी। फीली रे आगे जान हेलो पाड़ियो, ए बेटा आडो, दिन रे पदाण। तो बे लड़को देखियो न कियो रे बूढ़ा बादशाह आया। तो बा बहू कियो, जाओ, आडो खोलो, लेन आओ, मानखो कठे पड़ियो? मानखो रस्तो बतो, मानखो कठे नी पड़ियो, म्हे पावणा कठे? भाई, ये बूढ़ा बासा न कठे रस्तो भटक गया, या गनायता में जाता हेलो पाड़ो के। तो बे कियो, जाऊं के? बेटो जान पीळी खोली, बे आया मायने। कियो बासा, ही जावो? के भाई मैं धके जाऊं तो अठे रात रेऊं, तो रे जावो। तो रोटी पाणी री व्यवस्था करां, रे जावो। तो के भाई म्हाने थूली बणायोड़ी बढ़िया। हमें आटो तो म्हाने घर में हो कोनी, लेई केवे काई। तो कियो मैं तो थूली जीम लेऊं। तो ले जान बू लड़को आपरी थाली झेली। आपरी थाली झेली बू बे तो बासा जीमगा। बा ले लारे आपरे बहू कियो के पूछो बासा ने भूखा है के धापोड़ा? के हाल मैं धापो कोनी। के जणे म्हारी थाली दे दो। आपां तो 2 दिन भळे जीम लेवां। रात की रात कोई इकावणो ही करे, गैस ही करीजे। आ थाली भळे झिला, बा थाली भळे झिलाई दी बू। तो कियो हमें धापां? के नी, हाल नी धापो। तो माँ बाप कियो रे काई बात है न काई नी है। तो के बासा बूढ़ा आयोड़ा, धापां कोनी, होळे कान में कियो। तो बेटा भूखा मत राखजो के। म्हारी थाली झिलाई दे, माँ कियो। बा थाली झिले न कियो धापां बासा? के हाँ। बाप कियो बेटा म्हारी थाली झिला, आपां दूजे दिन जीम लेवां, पण थाली झिला जकी बात कर। च्यारूं थाली बू जीमे। शंकर भगवान च्यारूं थाली जीमी बू न कियो हमें? के हमें मैं धाप। तिरपत वेगा। जण कियो मैं तो हूँ आडो हूँ, म्हारा पग घणा दुखे, मैं बूढ़ो हूँ, हदे थारा माँ बाप रा पग मसले। आज म्हारा थूं पग दबावे नी, तो मने नींद आय। तो बू बे दोई धणी लुगाई इत्ता शांत स्वभाव रा। हाथ जोड़े कियो के बासा, थे ही म्हारा मायत जेड़ा ही हो, थाणा पग दाबूं। म्हारा मायत बाप कदी गुळली गाळी म्हाने दी कोनी। म्हां रात दिन माथे तपां, तो थाणा माथे आज तप जावां। माँ बाप कियो बेटा, थूं पहला आयोड़े आदर ले, मैं तो घर में ही हूँ। पछे थूं म्हाने तो नितरो दाबीजे, थूं आण म्हारा चरण दाब। हमें बू चरण दाबे न के जिते बे बूढ़ी डोकरी आ। परबत है बूढ़ा बणेड़ा न आया। आन शंकर भगवान रे हामे बैठा। शंकर भगवान देखे पार्वता जी ने, पार्वता जी देखे शंकर भगवान ने। पार्वता जी मन में विचार करे, वास्तव में सच्चो भगत वे तो वे। भूखा रेगा, एन म्हारा पति देव जिमाई दे, धपाई दिया, एन देखो चरण दाबे, वास्तव में भगत है। तो वो लड़को लड़की बोलिया, बा बीनणी ने वो लड़को बोलियो के ओ माता जी, थे बासा ने ओळखो काई? बासा, थे अण मासा ने ओळखो काई? थाने हामी हामी कीकर देखे? के पार्वता जी बोली, तो ये शंकर भगवान आपरा सच्चा भगत है, चरण दबावे, आप दर्शन देवो। तो मैं लड़का ने लड़की ने कियो के शंकर भगवान है, मैं पार्वता जी हूँ। हैं? आ हे ही नी सके। के हे सके कीकर कोनी, देखो। कियो शंकर भगवान रूप बताओ। यानी शंकर भगवान आपरो रूप, जटाधारी रूप बतायो। एन बू हाथ जोड़े जान दोई जणा पगां पड़े। कियो रे अपारा भाग जागा। पार्वता जी शंकर भगवान अपारे आंगणे आया। तो कियो भाई भगत तू मांग तने तूठूं के। है के तू मने म्हारा कन मांगे जो कोई तने मैं देऊं। तो कियो ए शंकर भगवान, मैं थाणे कन मांगूं जणा म्हारा माँ बाप री आंख्यां दे। एन बा पार्वता जी कह री, भला भगवान देख सच्चो भगत, के म्हारा माँ बाप री आंख्यां दे। तो कियो ए थारे माँ बाप री आंख्यां। हमें बू आंख्यां एकदम पहला आगे सतजुग रा पोरा बू। दोनों री आंख्यां खुल, बे पगां पड़गा शंकर भगवान रे। तो कियो ए लड़का भळे मांग तने देऊं। तो बावजी मांगूं, जणा म्हारी लुगाई ने मुंडे बोलाई दो, एन कानां हुणती कर रे, कानां हुणती कर दी, मुंडे बोलाई दी। एन लड़को राजी हुयो, वाह शंकर भगवान, वाह शंकर भगवान, मने मिलो ज्यूं भळे क्यों भगतां ने। तो कियो बेटा भळे मांग। के बावजी मांगूं जणा तो म्हारो एड़ो हबाव करजो, एक दूसरो भलो करजो जेड़ो। एड़ो म्हारो हबाव। म्हारे हाथूं किणी बुरो बिगाड़ मती, कोई माथे रीयां मती बळाजो, एन कोई रो बुरो बिगाड़ म्हारा हाथूं करण देजो। ओ इतो इज मैं थाणे कनूं मांगूं। कियो बेटा भळे मांग। के भाई मैं भळे काई मांगूं, मांग लियो। एन बू शंकर भगवान राजी हुया। बे भगवान री कृपा हूँ शंकर भगवान लीला फेरी बू मेल माळिया धन माल, ओ हो हो, घर में कर दियो जगमग जगमग घर करता। जण कहे नी आपां शंकर भगवान री सेवा करां तो आपां नी मांगां तो शंकर भगवान ने ठा है, वे तो अपने आप ही दे दे। तो शंकर भगवान ने हमें पार्वता जी कियो बेटा हमें मैं थारे म्हारे घरे जावां। तो शंकर भगवान बावजी म्हारे अठे ही रेजो। के हमें अठे रहणो वे कोनी, पूरी दुनिया उडीके मने। थू मने हरदम याद करी नी, उण टेम मैं थारे हाजर हूँ। हमें बू बे तो आपरे देखे ओ घर बणगो न पड़ोसी देखता ही रहेगा। हमें बा पार्वता जी केवे कि ओ शंकर भगवान, ए तो थारा सच्चा भगत हा। तो कियो हाल भळे बताऊं थने धके। के तो जणा हालो। हमें बू धके जावे, एक बू पूरो गरीब घर बोई, बो घर में लावे न खावे, लावे न खावे। नी तो भगवान रो नाम लेवे, नी देवता री सेवा करे, नी हकरो फूबारा काढ़े। बो 5-6 दिन रो कचरो होवे जो बा लुगाई ले जान, कूड़ ले जान नाख देवे। एन बू बे आतन हुआ। तो शंकर भगवान बाने हामी मिलिया, बूढ़ा बणेड़ा दोई जणा। एन बिने हामी मिलिया, बा फू नाखण जावे न कियो ए बाई, के हाँ, के थू मांगे तो थने तूठूं शंकर भगवान री थारे मैं आशीष देऊं के। महादेव डोकरो थने तूठी, मैं बूढ़ो हूँ, आशीष लागे। तो बा मन में विचार करियो रे के वास्तव में बात तो सही है। एन ओ बासा कह दी तो कांई जे आशीष लाग ही सके। आपां तो भूख रा बचड़ा खावां घर में, एन लावां न खावां जो आपां नी वे नी तो अने केवां बासा के हाँ, के मने एड़ी बणावो राजा री राणी वे जेड़ी। के बा बोलता ही कियो, बा होच समझ न कियो, ओ बासा, थारा शंकर भगवान हाचा वे, जण थे प्रार्थना करो, मने बणाओ राजा री लड़की है जूं, एन ओ राजा री राणी मने बणाए। इतनी फूटरी खूबसूरत बणाई दो। पार्वता जी देख के पहाड़े। बे बासा एकले गेड़ा, पार्वता जी आपरो लोप वेड़ा। एन के एकदम बे शंकर भगवान बणाई बीने। बीने बणाई धके बी जावे, एन के बीनी माँ बैठी। किमी लड़का री माँ बैठी, एन के एकदम बा तो खूबसूरत फूटरी बणेड़ी, बा जान आपरे पति रे आगे ऊभी री। पति कियो रे भला भगवान, आपां री लुगाई ना एड़ी कीकर वेगी? तो कियो मने तो मारो वरदान दियो शंकर भगवान, जणा के मैं तो राजा री राणी बणे जेड़ी रेगी, हमें मैं थारे घर रूं को। वो लड़को मन में विचार करियो, देखो, देखो, यो गांव गियो के, फूटरी बणता ही के मैं तो राजा री राणी बणूं। एन के बा माँ बोली, माँ ने कियो, मांगो मासा, थां काई मांगो के मारे कनूं? मांगो जो कोई थाने, शंकर भगवान आगे मैं अरदास करूं, थे मांगो जो कोई तूठी शंकर भगवान थाने। के मासा काई कियो, के मने तो इंद्र री अप्सरा बणाई दे। के बन मासा ने इंद्र री अप्सरा बणाई दी। दोनों माँ बेटियां ने, दोनों हऊ बना, हऊ बहू तो इतनी फूटरी खूबसूरत हैगी। वो लड़को देख के बैठो बैठो, लड़को कह रे, देख इनो यो गांव गयो, राजा री राणी बणने वास्ते आई है फूटरी, एन हमें मने छोड़न दूजा गए। तो कियो भाई, थू मांग थने काई, थू मांग थने देवां। एन थारी भाई महादेव डोकरो कोई साचो कर दे सपनो तो थू ही मांग। तो कियो मैं मांगू बासा, जणा यूं करो, मारी लुगाई ने गडूरी बणाए। हैं के गडूरी बणाई दो, के बिने गडूरी बणाए, के लेती जाव पण फूटरी, बिने गडूरी बणाए। पछे बे मन में होच्यो के भळे मांग बेटा, काई मांगी? के मांगू जण बो मन में विचार करियो के आ तो फिर बो की रोवती गडूरी तो, आ तो मने छोड़नी इतो फूटरो रूप कर, एन के मैं तो राजा राणी बणूं, जण एड़ी लुगाई रो मैं काई करूं? तो बो पाछो विचार करियो रे, आ माँ उघाड़े माथे फिरी के इंद्र री अप्सरा बणेड़ी, एन के मैं तो अप्सरा बणेड़ी हूँ। जण इने तो बणाई दी महादेव डोकरो अप्सरा, जण मारो भूंडो लागी। तो कियो मारी माँ ने है जेड़ी पाछी बणाई। तो माँ ने है जेड़ी पाछी बणाई दी। हमें बे तीन बैठा बा गडूरी फिरे। तो शंकर भगवान बोलिया, पार्वता जी कीकर देखियो रचना? तो कियो रे वास्ता मारी रचना देखी मैं तो। तो कियो भळे बताऊं तने हाल धके। के तो हालो धके भळे बताऊं। के एड़ा भगत है के। एन के धके जावे बू, धके काई करे गुड़िया। गुड़िया बैठी, बेटो बैठो, एन बहू बैठी, तीनों ही बैठा। बैठा न के शंकर भगवान उठे गया हगी घर में, बिन दूजा घर में। कियो शंकर भगवान पार्वता जी जावे न के कियो रे के हुणो रे भाई, के हाँ, के आज मारे कनूं की मांगो नी, जको ही देऊं, महादेव डोकरा प्रार्थना करूं, जको थे मांगो जको ही मैं थाने तूठूं के। तो वा बहू ने कियो के बोल मांग काई मांगे? बहू कियो मैं तो की बापजी मांग जाणूं कोनी, बादशाह मने तो की मांगणे आवे कोनी। तो बेटा ने कियो थू मांग, थने शंकर भगवान अरदास करूं, थने तूठी शंकर भगवान। बेटो के मने मांगणे आवे को। तो मासा ने कियो मांगो मासा, थे मांगो, जको थाने तूठूं के। तो मासा बोलते ही काई कियो के भाई एकरीज मांगजो, दो बार मती मांगजो, कियो एकरीज मांगजो, के हाँ एकर मांग। हमें बू बा मासा तो बो मन में विचार करियो, बा बहू काई कियो होले खाऊ ने जान कान में, के यूं करजो पोतो मांगजो। है के पोतो मांगजो। जिते बेटो जान कियो के माँ, के हाँ, के पोतो मांगजे जको अपण हेंग बात आईजी। के बेटा पोतो तो पछे वेजी, मैं मते मांग लो, थे नेचो राखो। बा माँ बोलते काई कियो के ओ बासा, मने अन धन लाख लिछमी, होना रा मेल माळिया, एन होना रो पालणो हींडता मारे पोतो देवो मने तो। है के मैं इता मांगू। एन बू मेल माळिया बणगा, होना रो पालणो बणगो, एन बो लड़को पालणा रे माई हींडे। पार्वता जी देख के रे भला भगवान, वास्ता रे मायने, ओहो, महादेव जी थारी लीला तो थारे कने ही, थारी लीला थारे कने। एक तो यूं मांगिया, एन एकदम डोकरी एक बोल रे माई हगळा मांग। जण कियो पार्वता जी देखो, हमारी भगतण है, एकदम ही हगळो मांग, सब मांग लियो। जण कियो महादेव डोकरा, थारी लीला तो थारे कने ही, एड़ी लीला तो मैं देखी कोनी। जण कियो मारो साचो भगत हो, जको तो दूजा रो एक दूसरा रो भलो मांगियो, धनमाल नी मांगियो, जण मने दिसे, मैं हेंग दे दियो। एन कोई लोभी वे नी, जको इतो मांगे जण उतो देणो पड़े के, तो मैं तो बिना मांगे ही दे दूं। तो वो पछे खाया पिया ठाट, एन शंकर भगवान एड़ी लीला फेरी, एन एड़ा पार्वता जी ने ले जान मरतु लोक रे मायने काने बतायो हगळा ने। जण पार्वता जी कियो के वास्ता रे माई सच्चा भगत ही घणा ही है और लोभी भगत ही घणा ही है। एन इंद्री अप्सरा बणने वाली घणी है, राजा राणी बणने वाली घणी है। जब वो शिव शंकर भगवान थारी लीला तो थारे कने ही है। तो शंकर भगवान ले जान पार्वता जी ने हेंग मरतु लोक बतान लेन आया। एन पाछा कैलाश पर्वत माथे दोई जणा धणी लुगाई आया। एन सब दुनिया ने परचा देवे। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।